नमस्कार। आज चलतु टेस्ट फैक्ट्री रेस्टोरेंट स्टाइल चिकेन बटर मसला प्रस्तुत करवा। हेल्थ कॉन्शियस लोक मैंने डिश ना शुणी डरी जीवे बोधे, किंतु पूरा रेसिपी जदि देखिए जानवे मुझे बहुत कम तेल बटर यूज करी डिशटी करी। आपण मैंने थरे ट्राए करी देखंतु। मु ग्यारंटी दे कहूँ बिल्कुल भी रेस्टोरेंट जीवाकू पड़ोनी। आसतु ताले देखिबा। एठी मु कसूरी मेथी 3 चम्मच टिके पैन रे भाजी नौची, ताहले तार बास्नाटा भल आसीबो। एबे 1 टेबल स्पून बेसन भी टिके मीडियम फ्लेम रे सेही परी भाजी नौची। बास्ना आसीगले ताकू आमे काढ़ी रखिबा। एठी मु 750 चिकेन नेची, सेइथिरे 2 चम्मच अदा रसुण छेचा देली, 3 ରୁ 4 चम्मच बसा दही देदेली, कस्तूरी मेथी 1 चम्मच पकाइदेली, 1 स्पून काश्मीरी मिर्च पाउडर देदबा, आवश्यक मात्रा रे लूण देदबा, गरम मसला 1 स्पून, आउ चाट मसला भी सही परी 1 स्पून देदबा। ताकू भल भाबरे गोलाई रखिबा। एबे सेइथिरे भाजी रखिथिबा बेसन को देदबा। गोटे चम्मच सोरिष तेल देदबा। तापरे ताकू भल भाबरे मिक्स करी आधा घंटा मैरिनेशन पई छाड़ीदबा। एठी मु 2टी मीडियम साइज पियाज, 7-8टी काजू, 1 इंचर अदा, 4-5टी रसुण आ 2टी बड़ टमाटो काटी रखिछि। करेई रे 3 चम्मच रिफाइन तेल देई प्रथमे पियाज को भाजी नबा। बेसी कड़ा करी भाजीवानी, सॉफ्ट हे आसिले सेथिरे अदा रसुण पकाइदबा। एबे टिके पियाज सॉफ्ट हे आसिला सेथिरे आमे अदा रसुण आउ काजू देदबा। मीडियम फ्लेम रे ताकू भाजी नबा। टिके अदा रसुण रो कंचा बास्ना गला परे सेथिरे टमाटो को देदबा। टमाटो सॉफ्ट हेबा जाए आमे ताकू भाजीबा। एठी आवश्यक मात्रा रे लूण देदेली, तापरे ताकू भल भाबरे भाजी नहीं कवर करदबा। पूरा सॉफ्ट हे आसीबा जाए आमे एपरी भाजुथिबा। टिके पानी छिंची देई कवर करदेले भी जल्दी सिझी जिवो। एबे ऑलमोस्ट हे आसलानी। वर्तमान ताको काढ़ी ठंडा करिवा। एबे मु गोटे पैन रे 2 ରୁ 3 चम्मच रिफाइंड ऑयल नेली, सेइथिरे मैरिनेट होई रहिथिबा चिकेन को आमे फ्राई करिवा। भल भाबरे ताको मिसाई देई पैन गरम हेले सेथिरे चिकेन पीस को गोटी गोटी करी पकाई ताकू टिके ब्राउन हेबा जाए भाजी नबा।
एठी फ्लेम को आम मीडियम रे रखिबा कभर कर दउथुबा मझिरे मझिरे ताले चिकेन भी सिझी आसीबो। एबे ताकू गोटे साइड ओल्टाई दबा। टिके टिके लाल हो आसलानी दुई पट जाक भल भाव टिके लाल हो गले ताकू आमे काढ़ी नबा। आउ टिके ताकू कभर कर दबा। मझिरे मझिरे ताकू उल्टाई देउथुबा। एबे आर पट साइड चेंज लेउटाई दबा। वर्तमान हो गलानी ताकू आमे प्लेट को काढ़ी नबा। चिकेन भल भाव भी सिझी भी जाइछि। एई मझिरे आमे भाजी रखिथिबा मसला को ठंडा हो गला परे ताकू भल भाव फाइन पेस्ट रे ग्राइंड कर दबा। एबे बड़का चिकेन को भी सही परी ठीक भाजी दबा। वर्तमान सबतक चिकेन फ्राए हो गला ताकू काढ़ी एकाठी रखिदबा। एबे करेई गरम करी सेथिरे जस्ट 1 टीस्पून तेल दबा। आपण माने चाहिले अधिका दे परिबे। एबे एठी मु गोटा गरम मसला दालचीनी 2 खंड 2-3टी गुजराती और 4-5टी लवंग रखिथिली सेटा पके देली। सेटा टिके फुटी आसिले आमे ग्राइंड करी रखिथिबा पेस्ट को पकाई दबा। मसला को भलरे फ्राए करिबा। एबे सेथिरे आउ टिके पानी पकाई ताकू दे दबा। वर्तमान हल्दी गुंड हाफ चम्मच, काश्मीरी चिल्ली पाउडर हाफ चम्मच दे दबा। हाफ चम्मच चीनी दे दबा। एबे ताकू भल भाबरे कसिबा। तेल बेसी दियानी से आपण मझिरे मझिरे टिके पानी देकी ताकू कसुथिबे। एबे एठी मो टिके टमाटो केचप गोटे स्पून दे देली। वन टीस्पून बटर भी देली। ए सबूर क्वांटिटी आपण माने बेसी करि परिबे। मु एठी बहुत कम यूज करिछि। एबे 2 चम्मच कसूरी मेथी दे देली ताकू भल भाबरे कसिबा। एठी जदि आपण माने बटर तेल अधिका देबे ताहले नेचुरली बहुत अट्रैक्टिव हबो, बहुत कलर भी आसीबो, सुंदर कलर हबो। मु किंतु बहुत कम तेल यूज करछि। एबे चिकेन तक पकाई सेतरे कसिबा। भल भाबरे ताकू मिसाई दबा। कभर करी करी ताकू आमे कसिबा। बेसी कसिबा आवश्यक नहीं, कहीं ना
ऑलरेडी चिकेन भजा हो जाइए। एबे से आमे कटा धनिया पत्र पकेदेबा आउ टिके भलरे कषि नबा। अल्प टिके पानी देदबा। एटारे तो ग्रेवीटा ठीक रहिबो सेतिपई कम पानी दियाबो। एबे ताको भल भाबरे मिसाई देई सिझिबाकू छाड़िबा। मझिरे मझिरे ताकू कवर करी दउथबा। एबे मो एठी गोटे स्पून क्रीम दे देची। सेटा भी आपण माने इच्छा कले अधिका दे परिवे। तापरे ताकू भल भाबरे मिसाई दबा। एबे ऑलमोस्ट हे आसिलानी। कवर करी आउ टिके ताकू सिझिया को छाड़ दबा। वर्तमान रेडी हे गला चिकेन बटर मसाला। सर्विंग बोल को ताकू काढ़ी नबा। किछि क्रीम आउ धनिया पत्र देई ताकू गार्निश कर दबा। वर्तमान आपण माने गरम गरम नान बा परोटा सहित एंजॉय करंतु चिकेन बटर मसाला।